इधर इधर में जाइए। अरे ससुरा तू कहला भीतरी घुसला तैयार भेल बारे रे, तोरा गेला से लड़कवा जल्दी हो जाएगा। आवे ना सब दिन चुतिए बनल रहे। अपनों के लेके होए वाला बा का? लाख मार दे, बोले में लाज शरम ना लागल बा का? हे हे उम्र में अब हमरा से लड़का होखे वाला बा, हमरा लड़कवा के लड़का होखे वाला बा। माई रे बाबू रे बहुत दुखाता डॉक्टर साहब, बहुत दुखाता। छोड़ रे पुत्र आदमी का। अरे शांति से रहिए, चिल्लाइए मत। तू कथी के इलाज करवावे आयल बारा? हमार गर्मी में ठंडा लागेला, ठंडा में गर्मी लागेला। बाकुमर कौना को रह के आदमी बारा हो, गर्मी में ठंडा, ठंडा में गर्मी। बाप रे माई रे पतोहिया रोवत हो, काहे इतना रोवत हो? चुप रह बहू, पहले पहले बा उतना वो खा ले। हमर तो मन बड़ी घबरात हो। ना ना धीरज रख धीरज। हे भोले बाबा हमरा पतोहिया के देह सही से खाली हो जाई तो लइकवा के केसवा रोवे दरबार राज में कटवा दे हम। हे दुर्गा मैया रउवे के चुनरी चढ़ा दे हम। हे छठी मैया रउवे के जोड़ा कोसिया भरवा दे हम। हाँ सेतिया के मुँह बा भकर भकर भक देलू, लइकावा के कुछ होई नु तो बुझ जाए तोर उपाय कह दे हम। लबर लबर बकल तनी पूछ कीजिए, ता पूछ कीजिए हल्का, तनी और पूछ कीजिए। डॉक्टर साहब छोड़ दी, बहुत दुखाता। माँ बनना इतना आसान थोड़ी है, पहली पहली बार का है तो दर्द होगा ही। छोड़ रे पुत्र आदमी का। अरे कितना देर ले झेलिएगा, हम लोग को भी झेलवाइएगा। तनी जोर से ना पूछ कीजिए कि सब कोई का मन खुश हो जाए। मेरे सुना था कुछ लागत भगवान हम प्रार्थना सुन लेलन। हे बाबू हो गेलौ रे। हां प्रणाम भाई, प्रणाम बाबू। डॉक्टर साहब का भेला? बधाई हो, पारा हुआ है। पारा हुआ है मतलब? मतलब ई कि जैसे पापा का परी होती है उसी तरह पापा का पारा हुआ है, मतलब कि आपको बेटा हुआ है। लड़का बेटा? पापा तू बाबा बन गेला, माई तोरा पोता भेला हो, चल बउआ के देखे। ए बाद में लइका खिलाइएगा, पहले पैसा दीजिए, बहुत मेहनत किए हुए हैं मिठाई खाने के लिए। अच्छा मिठाई खाने के लिए दीजिए पैसा, लीजिए चला। अरे साला ई का कोले रे? मिठाई खाला नर्स के पैसा देनी आई। हां मिठाई खाला 10-20 देते, एक बार 2000 दे देले, हॉस्पिटल के फीस कहां से भरो? तू ही जनल हो। हां मांग के लइका अब साले मांगे जाबो। ए कथी रउवा लगन कचा हट काले बानी, पोता नु भेल बा पोता, रउवा पैसा देखाई तानी। चले पहले खेला के आवल जा। चला घरे, अब घरे चला। लइकावा के ठीक से रखना रे, सरका देबे का ना। ए कनिया ए मुड़िया पर थला ससुर बैठल हवा। आ ले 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 बउआ, बाबू बउआ हमरे लेखन स्मार्ट हो। एकदम तोहरे लेखा ब्लैक डायमंड बा। तारीफ करो तारा कि बेइज्जती करो तारा? जैसन बा वैसन कह देनी। हां स्मार्ट बा। माई रे बउआ ला नु 10-12 गो कपड़ा अभी लेके रख दिया हीरो लेखन। आ छठियारवा में तो मिली उ का होई? हां छठियार में तो मिलबे करी। आ पापा हो कनी हो छठियार में मछली के भोज करबहु नु? हाँ हाँ मछली के भोज काहे ना करम रे। आ पापा हो आ कनी हो छठियार के दिन 3-4 गो लड़की लिया के नचवा दे, ऑर्केस्ट्रा हो जाई। साले एक एक केहुना में तो अभी ऑर्केस्ट्रा नाचे लागी। देखलू नु सुरेशवा के बेटा के छठियार में ढोरी में खाली घोप देलक, ओला कितना बवाल भेल। आ ई सार ऑर्केस्ट्रा करइयन बेटा के छठियार में। ठीक हवा, दारू रू मंगा दियौ तनका। दारू के नामो ना लिया, एक पेड़ पर के तारी मंगवा देम, सबके पिया दियाई सस्ते में। ठीक हवा। एगो तो ई दोनों बाप बेटा से हम परेशान रहिले, जहाँ रहले लोग तहाँ कुकुरहटे कले रहले। अरे पोता नु भेल बा पोता, चली घरे आराम से खर्चा वर्चा तो होबे करी। ए जी सुनी ना, 5 किलो रसगुल्ला लेना ली, पट्टी पर्दारी में तो बांटहू के होतै नु। चलो गणेश जी के होटल में ले ले हम। हां ठीक बा। हां हाई का हेते गणेश जी के होटल आ गेल। रोका हो रोका, 5 किलो में होनु जतई। हां हो जाई। गणेश भाई 5 किलो रसगुल्ला दत, ताजा ताजा। बाबा रसगुल्ला किना था खाइबा? अच्छा रुका, जिलेबी खियाते जिलेबी। ओइलो गलम गलम जिलेबी खा, गलम गलम। अरे साला पागल, एक दिन के लइका जिलेबी खाई रे, ई तो मर जाई रे। निपुतरा हमरा लइकवा के आजे खपावे के फेर में लागल बारे का रे। ले हमरा पोता के ले ले, जो बैठ बैठ, हम लेके आवत तानी। लइका बा आराम से यही पर चाप ल। तनी अपना से ख्याल रखिह, एगो सीज के डांर ही रख दिया काट के, आ गोईठा के आगी कर दिया। ठीक बा। पैसा समझ ल बउओ, कितना पैसा हो गेल? पैसा तो 200 रुपया भेल बा, लेकिन चाचा पोता भेल बा तो 300 रुपया दो। 300? चाचा सोचे लगल, तोरा तो पोता भेल बा, हमरा इतना पैसा गाड़ खोल के बाटे के चाही। अरे ऐसे काहे बोलता रे रे? पोता भेल बा तो हम तो खोता खोलबे करब। हाँ। सोमवार के दिन छठियार बा, जाके राजेश टेंट वाला के कह दिए कि समियाना दे दी। ठीक बा। आ डीजे ना बाबूजी? बाकुर दो कह दिए, वही में दुगो चोंगा ले ले आई। अच्छा ठीक बा। उमेशा ओ। हां माई। हेनिया का कहलियो हो कि आधा रसगुल्ला निकाल देलियो हो काठरा में, आधा रख देलियो हो बाल्टी में। का करी हो, पूरा गांव जाके बांटावा। दिलीप बहुआ विकास बहु के घरे दू को दे दिया, बाकी सारा पटीदार के कहने को दिया। ए माई, पटीदार सब के कहूं एगो रसगुल्ला? हां तब का ओकनी के एक को दीता, हमनी के चार चार को दी का। अरे सुन, हमरो मीत के घरे दुगो दे दिए, मुन्ना भाई के घरे दुगो आ दुगो प्रमोद भाई के घरे। जो आ ठीक बा माई। आ सुन ना, छठियार के दिन कथी खियाबै सा? छठियार के दिन कथी खियाबै? मछली पापा कहत रहल का पापा? हां मछलिए खिया दिया त। ए बउआ सुन ना, जा तारे तो कह दिए सबके घर जाना, एक को मरत आके खा लेते छठियार के दिन। हां त ठीक है, त रउआ कहत रहियै, आ बाकी पर्दार सा के मौगी सा के हम काठा से खियाइए देबै। के बा? हां त ठीक बा, इहे बात रहो। धन धन भागल लानावा तुली हला जनमावा हो। भौजी कहीं ना उमेश बउआ जी, रसगुल्ला खा ला, बेटा भेल हमारा। आ रउआ बेटा भेलक ह, ई तो बहुत खुशी के बात बा। बाकी सुनले बानी जौन लइका के जन्म के बेरिया मेघ बरसलै नु, ओकर बियाहो के बेरिया मेघ बरसलै। ए ऐसा होई त हम अपन लइका के ठंडा के दिन में बियाह कर देब, ओकरो मजा आई। लावा कचरा ले आवा। बाहर चो पटीदार सके पटीदार के खुशी ना नु देखल जाई, कुछ ना कुछ पाई निकलबे करी। हां ली। माई कहलवा कि दिल्ली बहु भौजी के घरे 2 गो दे देवेला। आ 4 गो ना दे हम। आ 2 गो करिया का खाइबू? अपने खाई। हमारा बुझाता बबुआ सीएम होई है, ना ना पीएम होई है। भौजी ओ विकास बहु भौजी। आ के बा? आ उमेश बउआ कहू ना। आ कहे के कथी बा, कथी करत रहलू? उ तनका बर्तन मलई रहली है। तो उहे बर्तनों में से एगो बर्तन ले आवा, रसगुल्ला दियावा खाए ला, बेटा भेल ह। बाप रे बाप, बेटा भेलै ह। साले रउआ तो पहिलके गेम पर छक्का मार देली, पक्का खिलाड़ बानी। एमे खिलाड़ के कौन बात बा हो? बेटा भेल तो जरूरी रहलक ह। दू बापूत रहनी ह, पटीदार से झगड़ा होत रहलक, साला से जात के कोकिया देत रहलक ह। एगो सवांग घर में आ गेल। ले आवा कचोरा ले आवा। हैली बउआ जी। आ कनी है भौजी छठियार के दिन गीत गावे चलै है आ मछली भात के भोजो बा। हाँ उ त ठीके बा, बाकी बउआ जी एगो बात कहे के रहलक ह। ना जावना लइका के जन्म मेघौनी में होखलै नु ओकरा बियाह में 12 मेघ बरसलै। का भौजी एगो त केतना देवा सेवा मांगला चंगला से एगो लइका घर में भेलक आ तोनी के बारिशे लौकता आ बारिशे में बियाह होई त होई तिलपाल टांगवा के होई। अच्छा हम कहे के काम रहलक ह। कहे के काम रहलक ह अपना हो त नहीं के दूसर केहू के बारिश में होता त भादो में होता त सावन में होता। ओ चाची मिठाई ले ला। कौना खुशी में रसगुल्ला बांटा तारा उमेश? हमरा बेटा भेलवा ह। बेटा भेलै ना? हाँ। यही से नु बड़ा खुश लागता नी। हाँ। रुक जाई बर्तन लेके आ गेली। धरी दूगो रसगुल्ला कथी दो के मन बसे कथी दो के खेत में मार बेटा बेटा कले रहलन हा, बेटा हो गेल तो दुइये गो रसगुल्ला। भर बाल्टी रसगुल्ला लेके गांव भर घूमत रहन त ई न कि दू चार गो पट्टी पर डार के ज्यादा ही दे दी। अच्छा पूरा गांव जाके बांटावा, दिलीप बहुआ विकास बहू के घरे दू दू गो दे दिहा, बाकी सारा पटीदार के एक गो दिहा। ओ चाची एगो और एमे से रसगुल्ला दे दो। ए छोरा रे दू गो रसगुल्ला देबे कहले ओमे से एगो काहे निकाले ले रे? काहे कि हमर माई कहलक पट्टी पटीदार के घरे एक एगो रसगुल्ला देवे के बा। रे त पट्टी पटीदार के एक एगो काहे देबे रे? काहे काहे कि तोनियो के घरे कुछो बिया लेवत एक एगो रसगुल्ला देवल ओही से। रे नी पुत्रा के बेटा हो एगो रसगुल्ला काहेला छोड़ देले हरे? इहो एगो रसगुल्ला ले ले जो अपना गांड में ठूस ली है तोहर मिठाई खाला हमरा घर के लोग लाल नहीं खे। हाँ घर में अपने लोग के चीनिया बीमारी भेल बा। ओ बेंगा बाबा रसगुल्ला खा। काहे ना खइबा? खोखे बेलवा। अ त का हो गेल हैला पोता के दे दिया धर धर अरे त भैंसी के खिया दिया। ओ दीपक भाई खाली पियर का फूल टांगा तारा ललको फूल टांगा मर्दे बेटा भेल बा। ए मरे तोरे बेटा भेल बा सवेरे से बेटा बेटा चिल्लाता रहा और आदमी के बेटा ना होलै का जे आइल बा से सब लाजी टायर बढ़ाता। अच्छा ठीक बा लगावा लगावा। ए उमेश। हां भाई तने झटपट जाता कटहर के पाता गाय के गोबर तनी ले लियावा। लियाओ तनी। कमी नहीं के पिए के देखो तारा साला के साफ ही उमक गेल बा। आ मुकेश तनी थाना रोड चल जो आ 25 किलो रेहू मछली ले ले आ। ठीक बच्चा चलेगा तनी जो। चाचा हो हमरो के फ्राई मछली खेबन? अभी कढ़ाई में आयल बार ना तोले तोरा फ्राई चाहिए। जो जाके ड्राम में पानी भर जो। ए जो ना रे ए जो ना साला बहुते तो खाइए जो ना साला एगो काम करे के ना चाहेला। बबी तनी झाड़ू मार दा बाहर दा। का जरूरत रहे 500 के कपड़ा खरीदला के 150 के कपड़ा ना दिया जतिए का? एक एगो बात भर रास्ता मथले आवता केतना दिन के बाद त एगो सारू के लइका भेलक 500 के कपड़ा दिया जाई त खराब थोड़ी ना होई। हमरा लइका के 100 के कपड़ा देले रहे जो आर पार दिखे तो हम काहे दी 500 के? ए महारानी अब चुप रह, दूरा पर आ गेल बारू केहू लोग सुनी नु त शिकायत करी। अभी तो हम चुपे रहतानी घरे चली ओकरा बाद चुप ना रह। ठीक बा चल घर ही बताइया हमरा। सारू भाई आ गए का? प्रणाम सारू भाई। प्रणाम प्रणाम। प्रणाम जी। बस बस उतना नहीं खेने के खुश रह खुश रह खुश रह। अब बाबूजी वाला प्रणाम बाबूजी। खुश रह। प्रणाम बाबूजी। प्रणाम कर। प्रणाम। जाके भीतरे जाके भीतरे भीतरे चलो और समाचार ठीक बा ना? पानिया लेना और बाकी कमरवा पहले से चाकर हो गेल बा। बकजिया जी एगो लइको हो गेल त यो रौरा चालू उहे बा। आ का हो गेल मजाक करत तनी मान लू मजकुआ में एगो रहुए।